अरे ॾिसी नथो त वली दाद खान बीठो आहे त मां हुनखे रस्तो ॾियां वञण जो। रस्तो त घणो पियो आहे पर जहिड़े शौक़ आहे त उहा ॻाल्हि कयो। अरे असां सां तो वात हणी सिधियूं गोलियूं बिफ में हणंदो मां। बन्नी बि मुंहिंजी बनो बि मुंहिंजो जे लंघड़ो अथव त लंघी वञो। अरे पत्थर भली केॾो बि पुराणो छो न हुजे पर ठिकर खे भञण में कमु ईंदो आहे। ऐं तूं त मुंहिंजे अॻाड़े भितर ई भितर ईअं भोर भोर करे छॾींदो मां। वॾेरा इन थप जो तोखे जवाब ॾियणो पवंदो। अरे वली दादा का हिसाब किताब वठणारो अॼु ताणी को ॼाओ ई न आहे। इज़त सां सिधो रस्तो पकड़े त लाहिया आहिनि खल पुठिए तूं। हलो हाणे हल ड्राहे पेर। असां सां बि वात हणे कल कलो को ॿार। रहमान वलीदाद ऐं शबीर अॼु मूंसां ज़मीननि ते विड़ा आहिनि। यार तोसां विड़िया हूंदा त ज़रूर तुंहिंजी बि का ग़लती हूंदी न। हर दफ़े तूं मूंखे ई ग़लति कंदो आहीं। दयालाल छाते तव्हां मसलो थियो? मां पाण वारी ज़मीन ते वेठो हुअसि त हो ॿई ॼणा आया। साजिद अली तू हल। इहे वॾेरा प्यार ऐं मोहबत सां ॻाल्हि सम्झी वेंदा। जेका ॻाल्हि प्यार ऐं मोहबत सां हल थिए त उन में असां फशरी छाजे लाइ कयूं? अदा अॼु प्यार ऐं मोहबत जी ॿोली नथी हले, अॼु सिर्फ़ हथियार जी ॿोली थी हले, हथियार जी। त पोइ ठीकु आहे असां हलूं था। जे प्यार सां ॻाल्हि सम्झी आहे तॾहिं बि ठीकु आहे त पोइ झेड़ो न थींदो। अगरि प्यार सां ॻाल्हि नथा सम्झनि त पोइ उते प्लेन बी हलाईंदासीं। ठीकु आहे हलिया। अरे शबीर ही वात गाड़ो छोरो वरी हिन मवाली के वठी आवा। अबा ओबा मां मवाली या छा भी या कुरान के मञो इन फशरी के छडियो यार। अरे जे करे तू गरीब ही त पोइ न वलीदा त खान जे साम्हूं कयाई वनी पंहिंजे घर में वियो त कया न हिन छोरे वांगुरु तुंहिंजो बि छरो। ओबा मां त यार तव्हां ॾे आयमि इज़त करे न। हाणे हूअं को मां तोखो थोरो ई थो छॾियां तूं ज़मींदारी तूं बोतारी या हेॾस भाऊ। सही आहे न असां हलूं था बस हाणे। हलो हाणे हलो डिॼा। वलीदाद खान इहो जवान जो कम ना है त हथियार पंहिंजे हथन में खणी करे कंहिंखे धमकाए। मवाली जे करे इहा ॻाल्हि आहे न त पोइ हथियार जेको आहे न रखंदा उन खां पोइ तोसां हथन सां वेड़ कंदी हथन सां।
छड़ियो कोठ जा मानू करता छन मां चवे तो छड़ मका अज इनके जिंदा ना है छड़नो छड़ मुके तू अज वडियो प्यार जो गालियो पो करी ए तो जेड़ो करे विधी चलो त तो होना छा चयो मैं प्यार मोहब्बत सां जेका ॻाल्हि हल थे उन में जहिड़े जो कहिड़ो ज़रूरु हो हिनमहिल पाण में असां विड़ियासीं कोठ जा माण्हू असां ते खिलिया ॿुधा कंहिंजी इज़त थी न तुंहिंजी इज़त थी न मुंहिंजी इज़त थी छा आहे हिन झड़े झटे में असां तव्हांखे पाण तव्हांखां माफ़ी था वठूं अदा तूं पंहिंजी जाइ ते सही है असां जेके वॾेरा आहियूं न असां ग़लति आहियूं जहिड़े में छा आहे मुंहिंजा भाउ अॼु खां पोइ ही जेकी ज़िंदगी आहे गॾु गुज़ारींदासीं